जिं'दे जिं'दे साइन होने, समझी लैओ कि ओह् भगवान कन्हैया गी प्यारा होना। ते तू देवी इं'दे कोल साइन करवांदी जा, ठीक ऐ? तो फिर अस जेह्ड़ी बी कोई तसील लाग्गै होग, उत्थै सर्टिफिकेट जमा करागे, भई इन्नी पब्लिक ऐ जेह्ड़ी गौ माता गी राष्ट्री गौ माता घोषित करना चांह्दी ऐ, सरकार इसी घोषित करे। तो साढ़ा जन्म होया, गौ कन्नै गै असें मरना, गौ गै साढ़ा सब कुछ ऐ। जे भगवान दी इश्ट ऐ ते साढ़ी बी इश्ट ऐ। एह् सारे साढ़े हिंदुस्तान दा जिन्ना बी संत समाज ऐ, ओह् इकजुट होइयै एह् चांह्दा ऐ कि पूरे हिंदुस्तान दे विच जेह्ड़ी गौ हत्या ओह् बंद कीती जाए और गौ माता गी राष्ट्रीय माता घोषित कीता जाए। क्यों? गौ कन्नै गै सनातन ऐ और गौ कन्नै गै, गौ दे बगैरा ना देव कार्य होंदे, ना पितर कार्य होंदे। तो इस करियै तुसें सारे साइन करने न। एह् साइन जेह्ड़े साढ़ी सरकार कोल जाने न, केंद्र सरकार कोल, भई इन्नी पब्लिक जेह्ड़ी ओह् चांह्दी ऐ कि गौ माता गी हत्या बंद होई जाए। जेह्ड़ा गौ बध करा दे न जमन लोक, पापी लोक, ओह् गौ माता उं'दी बी इश्ट ऐ, साढ़े बी, सारे दी इश्ट ऐ। भगवान ने अपने गौ माता गी इश्ट मन्नेआ और गौ माता दी गै सेवा कीती। तो तुसें सारे साइन करने न, इत्थै थुआढ़े कोल फार्म आंदे जाङन, उ'ऐ साइन थुआढ़े जेह्ड़े असें पता लग्गना कि सारे हिंदुस्तान च चला दी ऐ। जित्थै जित्थै बी साढ़ा सनातन धर्म ऐ, गौ दा प्रचार होआ दा ऐ। तो बोलो गौ माता की जय।